जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज फिर से मैं लेके आया हूँ पकलू 85 के चैनल से एक नया वीडियो, कॉमेडी है। पकलू 85 के वीडियो में इतना तो है कि उसमें स्टोरी बहुत अच्छा होता है, यानी स्टोरी जो सब फिल्मी स्टोरी होथे, सीरियल होथे ना, वो तरह से बनाए हुए होथे। बाकी मन के तो अपन जो घरेलू चलथे वैसन वाले, लेकिन इनकर स्क्रिप्टेड होथे तो बहुत अच्छा लगथे। तो चलो चालू करथन कहानी। अभी कहानी मैं भी देखे नहीं हूँ, सिर्फ लेके आए हूँ। एकर से पहले आप सबसे गुजारिश है, हमेशा की तरह चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब करहू और बेल आइकन ला प्रेस करहू, ऐसे ही अलग अलग चैनल की वीडियो ला देखे बर। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन। चैनल के ओरिजिनल लिंक ला मैं मेंशन कर दूंगी, चेक कर लो। जानत हस बे छेदीलाल, ये जो घर दिखत हे ना, ड्राइवर ये मैं नहीं बनवाए। मोला पता है मालिक, ते बनवा भी नहीं सकस। ड्राइवर ला इतना बोले के हक नहीं है। तोला पता है रे, हमर जो खानदान रहिस हे ना, अंग्रेज जमाना में बहुत अमीर आदमी रहिस हे। अउ मोर परदादा आदरणीय सेठ भिखारी चंद अंग्रेज जमाना के सबसे रईस आदमी रहिस हे। अरे नहीं रे, सबसे हरामी आदमी रहिस हे वो। सच में मालिक? गांव में जितना भी अंग्रेज मन आवय, उखर मन के डौकी ला पटा देवय मोर परदादा ह। अउ पटाए एला बता रहे सब बात ला, उखर सब सोना चांदी जेवर सब ला लूट लेवय। उही सोना चांदी के पैसा से ये संपत्ति हरे। हमन पहिली ले थोड़े अमीर आदमी रहेन बे। त मालिक, वो अंग्रेजन मन तोर परदादा कन अब्बड़ जात रहिस हे? अरे हाँ तो, मोर परदादा इतना खूबसूरत रहिस हे, बिल्कुल मोर जैसे। अरे मोर से 4-5 परसेंट कमे रहिस होही, लेकिन रहिस हे बहुत खूबसूरत। मालिक, चाय पीबे का? बिल्कुल पी लेहूँ। अबे पकलू, जा चाय लेके आ। अबे ओ छेदीलाल, एक थप्पड़ मारूं साले, मालिक ऊपर में जाके मुत डारबे। दिखत नहीं बे, मैं काम करत हूँ। चाय लेके आबे कि नौकरी छोड़ के जाबे? नहीं नहीं मालिक, मैं जाके लेके आ जाता हूँ। ये डोकरा ह हमन भैरा हन जैसे जोर से चिल्लाथे। हव कोकिला, जा दो कप चाय बना तो। चाय? अउ कोन पीही चाय? अभीचेच बना के दे रहे हो ना। अउ कोन पीही? वही तो आशिक छेदीलाल। ए, मन में कोई आशिक वाशिक नोवय, एक नंबर के छछूंदर हे। सुन न जी, तोला देखथव ना त मोला कुछु कुछु होथे, मोर लंग मया करबे का? होइसने, ओ डोकरा ओ मोर पाछू पड़े रहिथे। तोर झुमका केतका सुंदर दिखत हे। दिखा, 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 दिखा। तो परदादा ही तेरी से तरीका कर। ऐसे झन बोल कोकिला, वो दोनों कोई तोला 50-50 बहुत प्यार करथे। मोर दिमाग खराब मत कर चेतू, नहीं तो इही चाकू म तोर पेट ला भोंग दूहूं। ए ले धर चाय ला। दे चाय। तोला पता है रे छेदीलाल, आज मोर जिगर के टुकड़ा मोर बेटी आने वाला है। अबे, ये मालिक के बेटी भी, मतलब सुंदर होही। सही मालिक? हाँ, तो? सेठ जी, ये चाय। ये दे, मन में लड्डू फूटा, बहुत सुंदर है। जांव ती कोकिला अकेला होही। ए, मालिक, तैं चाय ला पी तो मैं थोड़ा ओती बर ले आत हूँ, थोड़ा देख ताक के। ए चैतू, मोर बेटी आथे, जा तो लेके आबे। हाँ मालिक। अरे, एला मोर बेटी लाए ला जाए ला कहे हवं, ते अंदर काय बर घुसरत हे? छेदू तो यही चाहते रहिस हे। ये चाय के कुकुर के मुंह ते। ये हो गया ना मैं तैयार। अब तैयार होके जाय ल पड़ही, मालिक के बेटी ल जो पटाना है। ये हे। कैसे बच्चा तू? इतना बन ठन के कहाँ जा सकते हैं? ये ड्राइवर लगते पूरा हीरो बन गए। तो नवा नवा कपड़ा पहन के ही जाहूँ ना बे, कैसे पागल टाइप गोठियाथस? अबे कतनो बन ठन ले, ड्राइवर ही रहिबे, अपन औकात ला झन भूल। चल बे। आए बड़ा। दिल होगे चोरी हाय सांवरेंगी, छैल छबीली वो। तोला जोगनी कहौं, का मैं मोहनी कहौं, हाय का मैं कहौं। तही सेठ कटोरा सिंह के बेटी हस? हाँ। चल आ बैठ। ड्राइवर, थोड़ा एसी चालू कर दो। देखव जी, मैं ना ड्राइवर नहीं हूँ। ड्राइवर नो हस तो नौकर हस का? अरे नहीं, मैं ना तोर होने वाला पति हूँ। अरे, ये का बकवास करत हस? अरे सच में, तोर मोर शादी बचपन में फिक्स हो गे रिहिसे, लेकिन अब तोर बाप नहीं मानत हे शादी के लिए, अउ एकरे लिए मैं तुहर घर में काम करत हूँ, तुहर पापा मान जाही करके। अब मना करत होही, कुछ न कुछ कारण से ही मना करत होही ना, ते दूसरा जगह शादी कर ले। नहीं, कर लेतेंव जी, लेकिन मोला तोर से सच्चा वाला प्यार हो गे हे ना। अब तै तो जानत होबे, बचपन के प्यार ला भूले नहीं जाए। मैं बचपन में तोला बहुत मया करंव। बचपन? लेकिन मैं तो तोला अपन बचपन में कभी नहीं देखे रहे हूँ। कहीं ते मोला अपन झांसा में थोड़ी फंसात हस? अरे नहीं जी, तोर कसम, सच में फिरतीन बाई। अरे, ये तो मोर बचपन के नाम हरय, मोर दादी मोला बुलावय। ते सच में मोर से बचपन से प्यार करथस? अरे तो का मैं झूठ बोलत हूँ? अरे तभे तो तोर लिए मैं अपन करोड़ों के संपत्ति ला छोड़ के तोर घर में नौकर बन के, ड्राइवर बन के हवंव मैं, हाँ। अउ यार सुन ना, तोर से हाथ जोड़ के निवेदन हे, ये सब बात ला तोर घर में तोर पापा वापा मन ला मत बोलबे यार। मैं नहीं चाहूँ कि ते मोर से दूर चल देबे। ठीक हे, कोई नहीं बताऊँ। चल अब जल्दी घर चल। इतना झूठ। अउ मालिक, का देखत हस ओती? मोर बेटी आने वाला हे, तेखर इंतजार करत हंव। अरे, गुड़िया आत हे कहिके महूं मस्त नहा खोर के तैयार बैठे हंव मालिक। चल, हो गे काम। दे बैग ला, लेके जात हंव मैं। अरे नहीं लगा, मैं लेके चल दूँ। प्रणाम पापा। खुश रही, खुश रही बेटी, खुश रही। अउ बढ़िया? हाँ, बढ़िया। हाँ, सफर बढ़िया रहिस हे? हाँ पापा। ले जा बेटी, बैग उग ला लेके अंदर आए। ले चल जा, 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 जा। कइसे मालिक, गुड़िया ह तो बर बिहाव के लाइक होगे, ओखर बर रिश्ता उश्ता देखे हस कोनो? एमा सोचे के का बात हे? मोर बेटी के लिए दमांद खरीद के लाहूं, का पैसा कमी हे मोर सोबत? अरे मालिक, पैसा ही सब कुछ नहीं होय। तै चुप रे, तोर से कोई थोड़े पूछत हे। कइसे बे चैतू, जेन लड़की आज तक अपन सामान ला छुए नहीं हे, वो अपन बैग ला उठा के लेगत हे। का जादू कर दे ओखर ऊपर म तैं। वाह। अबे तैं अभी देखत देखत जा, मालिक के बेटी मोर लिए अउ का का नहीं उठात हे। अबे। अउ बेटी, उहाँ बने बने रहे ना? तोर दबा दे। पापा बने रहे हो। ये दे प्लेट। ते काबर लाए हस? घर में तो लाने वाला हे ना। नौकर नहीं लाही त कोन लाही बेटी? मालिक, पानी। ले बेटी, खाता है, खा, खा। मालिक, मैं सुबह बोले रहे हों ना बिहाव के लिए, वो बात ला याद रखबे, लड़का देखे रहिबे कोनो। करहूं रे, बहुत जल्दी करहूं, अब बड़े घर म करहूं। अबे चैतू, तहूं अपन बर कोनो टूरी उरी देख ले, उमर ह बाढ़त हे ठाड़, कुंवारा घूमत हे तेन ह। अबे करहूं ना बे, अब देखबे बहुत बड़े घर के लड़की ले शादी। एला इतना कार चिंता चेहरा का देखे हस, तोला कोनो बड़े घर के टूरी दिही? अरे हाँ, गाँव में है ना, तो व्हाट्सएप करे बर भुला गे रहेंव तोला। कैसे, बॉयफ्रेंड से बात करत हस का? अरे नहीं, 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 सहेली हरे। अच्छा, ओ, अतना रात के अति बार आग गोठियात रहे तो पूछे हंव। अरे, अब मोला समझ आ गे यार, तोर पापा मोर संग तोर शादी काबर नहीं कराना चाहत हे। कैसे? काबर नहीं करना चाहत हे? काबर कि तोर पापा ह तोर पति ला मुंह मांगा दहेज देना चाहत हे, मतलब नौकर खरीदना चाहत हे। अउ मैं ह दहेज के सख्त खिलाफ हूँ, मतलब दहेज लेके नौकर नहीं बनना है मोला। अरे, त ते पापा ल समझा दे ना कि मैं बिना दहेज के भी नौकर बन जाहूँ। मतलब बिना दहेज के शादी कर लूँ। अरे, बहुत समझाए हंव यार, लेकिन तोर पापा मानत नहीं है, गू हरे तोर पापा ह। एक बात बता जी, का तोला मोर से प्यार नहीं है? हाँ, थोड़ा थोड़ा हो गे हे। तो ले ना, एक ठा चुम्मा दे ना। हट, पागल हो गया क्या? तो सुन ना यार, चल ना, दोनों कोई भाग जाथन। अरे नहीं, मैं नहीं भागंव। हाँ, देख, अब सोच ले, तोला दिलो जान से प्यार करने वाला लड़का चाहिए कि वो तोर पापा दहेज दे के नौकर खरीद के लाथे, जे लड़का चाहिए? अब ते काकर से शादी करबे, सोच ले यार। कुछ ज्यादा ही तेजी में बढ़त। तोर पैसा देख के, दहेज देख के आही, वो तोर से बाद में प्यार करही, ये जरूरी थोड़ी है। सोच समझ के जवाब देबे। हाँ ठीक है, कब भागना है? बेटी, हाँ पापा। त इतना रात के काय करत हस? जा सुत। हाँ, हाँ। ले दे रे। काय बे चैतू, इतना रात के काय करत हस? चल बे, जा सो। हाँ मालिक। वो दे। नोनी, ये ले चाय। मालिक, तुहर बेटी भाग गे हे। मालिक, तुहर बेटी भाग गे हे। सेट करत हे। का? हाँ। मोर बेटी भाग गे? हाँ। मालिक। हाँ। चैतू भैया घर के अंदर नहीं दिखत हवय। चैतू भी नहीं है घर में? नहीं दिखत। अरे, मैं लूट गए, बर्बाद हो गए, मोर बेटी ला लेके भाग गे चैतू ह। ये दे, कैसे मालूम भागे गे? अबे करहूँ ना बे, अब देखबे बहुत बड़े घर के नहीं दिखत हे, नहीं बोलत हे, पगलट जैसे भाग गे का। सुन ना जी, हमन घर से तो भाग गे हन, अब कहाँ जाबो? तुम्हर घर? अरे यार, इतना जल्दी फैसला कर लेके नहीं जा सकूं, मैं तो खुद झोपड़ी में रहिथंव। काम करो। सुन, जाबो, हमरे घर जाबो, लेकिन सबसे पहले हमन ला शादी करे ल पड़ही, ठीक है? का होगे, मैं सोचे भी नहीं रहेंव। अरे ले मालिक, अब होना रिहिस तेन होगे, कुछ नहीं कर सकत हैं। नौकर सो भागही बे। अब होनी ला कोन टाल सकथे मालिक? हाँ मालिक, अब मैं गांव में काला मुंह दिखाऊं? अरे ते मोर घर काबर लेके आ गे? हम तो तुहर घर जाने वाला रहेन ना। तो भागी गे, भागी भी का? मालिक देख, तोर बेटी के भगाने वाला और तोर बेटी दोनों आ गे। कैसे बे? तोर इतना हिम्मत, मोर बेटी लेके भागे? मालिक, ओकर माथा ला देख, बिहाव कर डरिस हे। नहीं, वो तोर घर ही आने वाला है। माफ कर दे मालिक, मोर से गलती हो गई। मैं ना तोर बेटी से बहुत प्यार करता हूँ। मैं ये कहत रहेंव बेटा, भागे के का जरूरत रहिसे? मैं तुहर खुद बिहाव करा दे रहितेंव। ले जावा त फिर अंदर में। हाँ पापा। ये दे। तो संगवारी हो, आप मन सोचत हो कि एकर बाप ह अतना आसानी से कैसे मान गे, तो एकर लिए आप मन मोर फ्लैशबैक में जावा। मालिक, कुछ चाहिए रहिस का? नहीं, पानी चाहिए रहिस हे। पानी? हाँ, दे दो। का बात है कोकिला, तै दिन म दिन अच्छा दिखत हवच। सुन न कोकिला, तोर गाल ला चूम लेते तैसे लगत हे। नहीं मालिक, ये सब अच्छा बात नहीं है। मालिक, चूम ले ना। अरे चैतू, तै? कैसे बे, तै वीडियो बनात हस? ओ, मालिक, वीडियो बनात हस, गलती हो गई। तै वीडियो बनाए हस ना, देख तोला काम से कैसे निकालत हूँ। ठीक हे मालिक, तैं मोला काम से निकाल दे, अउ ये वीडियो ल मैं पूरा गांव भर दिखा देवत हंव। ओ, एकरे कारण मोबाइल ला देखाइस हे। बाबू, अइसना मत करबे रे, मोर पूरा गांव भर बदनामी हो जाही रे। ले ठीक हे मालिक, ये वीडियो ल मैं कोई ला नहीं दिखाऊं, काबर के आप मन के इज्जत के सवाल हे, अउ कोकिला भी कोई ला नहीं बताए, बेचारी सीधी साधी हे। तैं जानथस का कोकिला ला? हाँ मालिक, जानथंव ना कोकिला ल, कइसे नहीं जानहूँ? अच्छा औरत हे बेचारी ह, ओकर पति भी बहुत बढ़िया हे। का ओकर शादी हो गे हे? त कहाँ हे ओकर पति ह? जेल म हे, अभी जस्ट 4 महीना पहिली गे हे। जेल गे हे? काबर? हाँ, वो कोकिला ल कोई छेड़ दे रिहिस ना, ओकरे हत्याकांड म गे हे, वो छेड़िया के गला ल काट दे रिहिस ओकर पति ह। महूँ छेड़खानी करे हंव, ए टूरा के मोबाइल म मोर वीडियो ह रहे। तैं टेंशन मत ले मालिक, तैं छेड़े हस जेला ना कोई ला नहीं बतांव मैं, काबर के तैं बहुत अच्छा हस मालिक। देखा पचासी के दिमाग ला, अब ये घर के मालिक मैं हरंव। कइसे मालिक, तैं चैतू ला कुछू नहीं बोले, तोर बेटी ला वो भाग बड़ा आसानी से घर के मालिक बन गे। त का हो गे बे? वो गरीब आदमी ला अपन बेटी ला दे दियो त गांव म मोर केतका इज्जत होहय, केतका नाम होहय। कइसे कोकिला, तोर पति कब आवत हे जेल से? कइसे गोठियाथस मालिक? मोर अभी बिहाव-विहाव नहीं होए, अइसने कहिके मोला बदनाम मत कर देबे। का? तोर बिहाव नहीं होए? कोई पति नहीं हे तोर? हाँ मालिक, अभी मोर बिहाव नहीं होए, अउ मोर बिहाव करे के अभी उम्र भी नहीं होए। का? अबे चैतू! ये ले। चैतू उल्लू बना गे। तो फ्रेंड्स, कइसे लगिस तुमन ला वीडियो? अगर वीडियो अच्छा लगे हो तो लाइक करू, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करू। ऐसे ही अलग अलग चैनल के कॉमेडी वीडियो ला देखे के लिए। चलो नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।